देखो यार, ये टाइम ना फैंस वार छिड़ गे हे डार्लिंग प्राजक्ता 2 और टीना टप्पर, ये दोनों मूवी के बीच। अब ये कैसे, आप मन बतात हूँ, देखो। देखो, बात करबो भारती वर्मा और प्रणव झा, तो ये दोनों ह ना अपन मूवी ला 20 दिसंबर के रिलीज करने वाला हवे, लेकिन ये लड़ाई भारती वर्मा और प्रणव झा के बीच नहीं है, बल्कि हम फैंस मन के बीच हवे। मोर बात करबे त मैं हमेशा अमलेश नागेश के मूवी ला ग्रुप के साथ देखे बर जाता हूँ, और एक झन दोस्त आवे जेकर साथ मैं ओकर मूवी ला हमेशा देखे बर जाता हूँ। तब मैं बोले हूँ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 मूवी देखे जाबो कहिके, तब वो कहते टीना टप्पर मूवी देखे जाबो। हाँ, टीना टप्पर मूवी देखे जाबो कहिके। तो ऐसने में दोनों के बीच बहस हो गई और झगड़ा घलोक हो गया। फिर का है, दोनों कोई शांति से बैठे, ओकर बाद सोचे, साले मूवी ही देखे नहीं जाके। नहीं, मजाक करा। दोनों मूवी देखे जाना है और पक्का देखे जाना है।